गोड़ लगी ए तारा बहिन के प्रणाम करी। अरुण सिंह बेला जी ज्योति सिंह के राख लो गोड़ लागतनी ज्योति सिंह के राख लो ना तो तारा पिलुआ पड़ जाये तारा बहिनी के काछा खोल। अब ये रिक्वेस्ट करब तो पवन सिंह ज्योति सिंह का रखियन मरद मेहरारू का झगड़ा लहसुन मरचा के रगड़ा बीच में जो बोलेला सबसे बड़का लाबारा। ओ लोग का झगड़ा आ केकरा का हम दोष दिए महाराज पवन सिंह मरदे हवन ज्योति सिंह मेहरारू होई आई मामला कोर्ट तक ले पहुंच गइल बा।